आज हमनी के बात करत बानी जा लइकन में एगो बहुत आम समस्या के कब्ज के कारण बच्चा के हर 20 में करीब एक बेर डॉक्टर के लगे ले जाइल जाला। त अगर ये समस्या आपके घर में भी हो रहल बा त आप अकेले नहीं की। बच्चन में कब्ज के लक्षण का होला। बच्चा बहुत चिड़चिड़ा हो जाला, अवूरी बच्चा बहुत बेर उल्टी करेले, पोटी बहुत कड़ा आ सूखल हो जाला, ऐसे पोटी कईल मुश्किल हो जाला। बच्चा के पोटी करत घरी दर्द महसूस होला, पेट में दर्द होला ना त पेट फूल जाला। बड़ बच्चा खाती सप्ताह में 3 बेर से कम पोटी कईल कब्ज के लक्षण होखेला। बच्चन के कब्ज काहे होला? कब्ज तब होखेला जब पोटी बहुत देर तक आंत में रहेला। एह दौरान बड़की आंत बहुत पानी सोख लेला, जवना के चलते पोटी कड़ा अवूरी सूखा हो जाला। देखल जाव की ऐसन काहे होला? एक आहार के चलते फाइबर से भरपूर फल, सब्जी अवूरी साबुत अनाज के सेवन ना कईला से कब्ज हो सकता। फाइबर के बढ़िया से खईला से पोटी के तनिका आसानी होखेला। 2 कम तरल पदार्थ पिए से पानी अवूरी बाकी सब तरल पदार्थ पोटी के नरम अवूरी पास करे में आसान बनावे में मदद करेला। पर्याप्त तरल पदार्थ ना पिए से डिहाइड्रेशन हो जाला, जवना के चलते पोटी कड़ा अवूरी सूखा हो जाला। 3 बाथरूम जाए में देरी। बच्चा कबो बाथरूम जाए से परहेज करेले, काहे की उखेले में बहुत व्यस्त होखेले। सार्वजनिक शौचालय के इस्तेमाल ना करे के चाहे शर्म महसूस करेले। एकरा चलते पोटी बड़ आंत में ज्यादा समय तक रहेला, जवना के चलते कब्ज हो सकता। 4 दिनचर्या में बदलाव। छोट बच्चा में ठोस खाना शुरू कईल, स्तन के दूध से फार्मूला दूध में बदलल, चाहे स्कूल शुरू कईल जैसन बदलाव से बच्चा में तनाव हो सकता, जवना से कब्ज हो सकता। 5 चिकित्सा स्थिति। कुछ खास चिकित्सा स्थिति जैसे हाइपोथायरॉयडिज्म, इरिटेबल बाउल सिंड्रोम, IBS, चाहे कुछ दवाई जवन आंत के मांसपेशी के प्रभावित करेला, जवना से कब्ज भी हो सकता। 6 भावनात्मक तनाव। कब्ज में भावनात्मक तनाव के भी बहुत बड़ भूमिका होखेला। तनावपूर्ण स्थिति जैसे कि नया घर में शिफ्ट होखल, चाहे स्कूल में कवनो समस्या होखे, बच्चा के पोटी रोके के कारण हो सकता, जवना के चलते कब्ज हो सकता। कब्ज के पीछे के वास्तविक कारण के समझला से इस समस्या के कम करे में मदद मिल सकता। हमनी से जुड़ल रही आ हमार अगला वीडियो देखी, जवना में हमनी के कुछ घरेलू उपाय बताइब जा जवन लइकन में कब्ज से राहत दे सकेला।